संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, ये ह उरकुरा कृष्णा चौक म जो चंद्रयान 3 बने हे, ओला देख देख के लइका मन बहुत खुश होथे और अलग-अलग जगह ले देखे आथे। और एमन के सोच विचार ला पूछथन कि तुमन ला अभी कौन सा स्कूल में पढ़था यार? शारदा पब्लिक स्कूल। शारदा पब्लिक। कति करा है? तो ये करा मतलब जगह के नाम उरकुरा। उरकुरा। उरकुरा का म आथे? बिरगांव। बिरगांव नगर। रायपुर, छत्तीसगढ़, है ना? हाँ। तो काय काय बनना है अपन, अउ नाम ला पहली बतावा। आर्यन बरगा। मैं पुलिस बनहूँ। पुलिस बनबे? पुलिस बन के काय करबे? अपन राज्य के नाम ला आगे बढ़ाबे। हाँ। अउ आजकल पुलिस वाला मन मारथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ओसना थोड़ी करबे यार। नहीं करे। अउ अधिकारी बनहूँ, है ना? हाँ। अउ ते यार? मेरा नाम उमंग ठाकुर। हाँ, अउ काय बनबे? छत्तीसगढ़ी में बोला ना यार, तुमन हिंदी में नहीं। हाँ। अउ काय बनबे? आर्मी। आर्मी बनबे। हाँ। ठीक है, आर्मी बन के का करबे? देश के रक्षा करबे। देश के रक्षा करबे, ठीक है। हाँ। बहुत बहुत अच्छा। प्रतीक साहू। अउ कहाँ के हस? उरकुरा के हस। तो ते का बनबे यार, बड़े बाढ़ के? आर्मी। आर्मी बनबे, बहुत सुंदर। अब तोर का नाम है यार? उमेश ठाकुर। हाँ, अउ बड़े हो का बनबे? पुलिस। पुलिस? हाँ। अउ हम मन ला थोड़ी मारबे? मारबे ना। मारबे? हाँ। संगवारी हो, हमी मन ला मारू कहिथे। गलत करबो ता, गलत करबो ता मारही संगवारी हो। अउ तोर वर्मा। अउ बड़े हो का बनबे यार? आर्मी। आर्मी? अउ वैज्ञानिक नहीं बने यार? संगवारी हो, वैज्ञानिक घलोक बनने वाला मन एती बैठे हे, उमन के अलग कतार हे। उमन कहाथे भारत देश के नाम ला आगे ले जाबो, नाम ला रोशन करबो कहाथे। लइका मन के अलग-अलग प्रतिक्रिया आत हवय और देख के लगत हे कि हमू मन ला इंडियन आर्मी बनना है, छत्तीसगढ़ महतारी के लाल बनना है और छत्तीसगढ़ के नाम ला आगे ले जाना है। और तुमन कैसे डरात हो यार? डरपोकना का यार? आय? तुमन डरपोकना, तुमन का बना? ई मन लगत वैज्ञानिक बनी। आर्मी बनबो। आर्मी? हाँ। सब अउ ते यार? वैज्ञानिक। हाँ, वैज्ञानिक बनही। संगवारी देख, संगवारी हो तो कहीं ना कहीं लइका मन के सोच ह जो देखत हन, अपन चंद्रयान 3 उरकुरा, ये बिरगांव के दृश्य है। और अभी सब हमर संगवारी मन आत जात हे मीडिया से, सब इंटरव्यू लेहे के लिए आत हे। क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये जो माध्यम से बने हुए हैं और युवा संगवारी मन संदेश देना चाहत हे छत्तीसगढ़िया भाई मन ला कि आपो मन समझो, सीखो, जानो। अब की बार बूढ़ा देव सरकार बनाना है और छत्तीसगढ़ के नाम ला बहुत आगे ले जाना है और जन जन लोगन तक यहाँ के जो सुख सुविधा, मूलभूत सुविधा जो आत हे सरकार द्वारा, वो नहीं मिल पात हे, ओला दिलाना है। और गाय बछरू जो जगह जगह म कहीं ना कहीं लवारिस बन के घूमत हे, ओमन के जगह आज गौठान बने हे, मगर ओमन ला सही ढंग से, संगवारी हो, ये लक्की काय कहते हैं? हाँ लक्की, जोहार छत्तीसगढ़ की, जोहार छत्तीसगढ़ की ना, जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, तो लक्की खाना पीना हो गए? भात खाए धन बासी खाए? घर में खाए, अंति नहीं खाए ना? संगवारी हो, बासी खाथस ना? मैं संगवारी है। हाँ, हाँ। हाँ, हमन। हाँ। संगवारी हो, लक्की हा, अब जानत हो, लक्की भाई फेमस आदमी है। और वो इल दिखे आज लक्की? हाँ, झांकी और चंद्रयान 3। हाँ। संगवारी हो, आप मन के आशीर्वाद, मया दुलार बनते रहे। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। और ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करे करा, अपन चैनल है तेला सब्सक्राइब करे करा, लाइक करे करा और कमेंट करे करा। और छत्तीसगढ़ महतारी के आप मन बेटा बन के छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ते जावा, ताकि जुड़ के हमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 2023 के चुनाव में जीत हासिल करवाना है। और छत्तीसगढ़ के हर जनता मन ला आज जो बेरोजगार है संगवारी मन, पढ़े लिखे मन, ओमन ला रोजगार देना है, ओमन ला नौकरी लगाना है। संगवारी हो, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।